संगवारी हो, हमर तो पोपट हो गे, हमन आ रहे एटीएम में, उनसे पैसा निकालबो, उनसे ई पिज्जा के सामान लेबो, लेकिन एटीएम में पैसा च नहीं है, पैसा कहाँ गिस पता नहीं चलिस। और यही पैसा के भरोसा मन आए रहे हैं, सामान लेबो के, एको रुपया नहीं धरे हैं, पेट्रोल तक में पैसा नहीं धरे, हम कैसे करबो? कैसे हो आप? स्वागत है आप मन के फिर से नया वीडियो में। संगवारी हो, आज मैं अच्छा। यार, 26 के मैं सुबह नहा डारे। अभी पानी गिरे। अभी पानी गिरे चालू हो गया संगवारी हो, और आज तो सुबह से पानी गिरे चालू हो गया। देख सकते हैं, बइला मन पियत हे। अब पानी जैसे तक कोनो से निकले दादा, एकदम खतरनाक की बारिश हो रहा, देख सकते हो। तरिया जैसे पानी भर के ऊपर है। वो संगवारी हो, वो हरे खेत हो, हाथ दे वाला है। वो हरे तरिया बन गए खेत। अरे, कहना क्या चाहते हो? अरे, वो खेत हरे संगवारी हो, तरिया बन गया, लेकिन हमर घर देख सकते हो, पूरा चिगुर चावर हो गए, पूरा पानी ही पानी हो गए संगवारी हो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। पूरा खतरनाक तरीका से ढा सियान मन बैठे अपन गोठियात गोठियात हावे। ठीक है। पूरा पानी ही पानी। आज के पानी देखे, मौसम ऐसे कि मस्त। मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या पानी गिरत हे ठंडा ठंडा, भजिया बनाओ खाओ गरमे गरम। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। एकदम का बोलते हैं, भजिया बना खाना चाहिए संगवारी हो। नहीं। चलो देखथन का होथे आगे तरफ। लेकिन पानी हदासे कर ढेर, रात भर पानी गिरे, फिर से अभी अब गिरे चालू हो गए। तो संगवारी हो, हमन खा पी के घलो रेडी हो गए, लेकिन पानी है कि रुके के नामे नहीं लेते। सुबह से टपर टिपे टपर टिपे गिरते है, गिरत है तो गिरते छे संगवारी हो। अउ जगह बन्नी पानी टपकत है, तो अपन ला थोड़ा से टीपा निकालना है, उस चीज को ओकर डोंगी लगाना है। तो संगवारी हो, बने ब्लॉग में मिलथन टीपा ला लाए के बाद में, तब तक के लिए राम राम। संगवारी हो, राम राम। तो संगवारी, अभी हम एकदम खा पी के टकाटक हो गए, देख सकते हो दोनों भाई। और अभी मौसम थोड़ा ठीक है, रात दिन पानी गिरे गिरे के मारे हमारे घर के सत्यानाश हो गए। अरे, कहना क्या चाहते हो? तो एकरे थोड़ा जुगाड़ करे संगवारी, हमन जाथन रायगढ़ अभी, और वहाँ से लाने हमला बहुत सारे झिल्ली और अपन छाबो झिल्ली। काबर कि कोई कोई कर खपरा नहीं है संगवारी, और खत्म हो गए खपरा मन फूट फाट के। तो फिर अपन ला जुगाड़ जमाना पड़ी। अभी थोड़ा धूप आहे तो अपन जाथन ले बर झिल्ली, तो बने रहा ब्लॉग, मिलथन नीचे जाके बाद में। तब तक ले राम राम। तो हमन अपन यूट्यूब के फर्स्ट पेमेंट उठाए बर आ गए एटीएम में। हम देख सकते हो हमारे छोटे भाई के साथ में। अभी हमन यूट्यूब के अपन पहली पेमेंट उठाबो, जहाँ से फर्स्ट नजारा ला देख सकते हो। तो चलो अंदर में दिखाता हूँ। संगवारी हो, हमर तो पोपट हो गए, हमन आ रहे एटीएम में, उनसे पैसा निकालबो, उनसे ई पिज्जा के सामान लेबो, लेकिन एटीएम में पैसा नहीं है, पैसा कहाँ गिस पता नहीं चलिस। और पैसा के भरोसा मन आए रहे, सामान लेबो, एको रुपया नहीं रहे, पेट्रोल तक को पैसा नहीं रहे, हम कैसे करबो? अरे अब कैसे करबो, पैसा तो नहीं है किसी में, पैसा तो नहीं है तो कैसे करब? सीधा चलथन घर, अब देखथन का होथे तो लगाथन फोन। तो संगवारी हो, अभी हमर रायगढ़ अभी पहुँच गए। खैर, पैसा नहीं थे इसने फोन वोन पे करके ले डालबो कहिके, लेकिन नीचे आए के बाद पता चलथे कि यहाँ झिल्ली नहीं है। तो फिर अपन अभी चलबो दूसरा दुकान तरफ, पूछबो पाछबो, बने रहा ब्लॉग में, दिखाथन रायगढ़ अभी। तो संगवारी हो, अभी झिल्ली उल्ली लेथन, यहाँ देख सकथो एला। अरे अरे, देशमुख किराना दुकान रायगढ़ अबरी के। देख ही सकथो, ले देख नीचे मिलिस, पहले में यहाँ नहीं रहिसे, अभी कोन बस में इसे, तो हम थोड़ा वेट करते रहेन बस के आत ले, ताकि झिल्ली मिल जाए। वही हमर गाड़ी और हाँ, मैं एक करा, ताकि लेथन झिल्ली उल्ली, ले रहा थोड़ा देर में। तो संगवारी हो, आप मन देखे सकथो, हमन यहाँ दुकान में झिल्ली ले ला हन। और अभी तौलाई बूता चलत हे। ये थोड़ा 3 किलो नहीं हो गए, 4 किलो, तो मैं अभी फिर से तौलबो। पुराने दिल्ली। लोग, हमर भैया अभी नेवार छांटत हे, अभी की नेवार ले ला हन, तो अभी नेवार चॉइस करही, ओकर बाद निकालही। अच्छा। वैसे तो सीढ़ी उड़ी कोई इंतजाम नहीं है। फिर भी बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। भाई देख सकत हो आप मन, बेंदरा असन जगह दे। भैया, भैया, ये कपड़ा वाला चल रही है घर। ये कपड़ा वाला देवे ना। चलो, तो संगवारी हो, अभी भैया आ गए, अभी दी हमला नेवार। मोर से तो थोड़ा जमर नहीं रहिस, देखो। कपड़ा वाला? हाँ। हाँ। संगवारी हो, यहाँ के हमर ले ले हो सामान वामान देख सकते हो, ये वाला, ये ले हन नेवार और लेकिन तो अब चलते हैं सीधा घर, तब तक बने रहना ब्लॉग में। अरे हो, फिर से स्वागत है आप मन के घर में आए के बाद में। तो संगवारी, अभी हमन घर में आ गए हैं, देख सकते हो, बड़ा ही खतरनाक किस्सा हो गया भाई। हाँ, मज रे भैया। पैसा। एको पैसा धर के नहीं गे रहे हैं, एक चक्कर में वहाँ निकालो कहिके, वहाँ जाके बात पता चलथे कि वहाँ पैसा च नहीं है। देन तो मोबाइल धरे हो तो बन गए, वहाँ पैसा वैसा रहिस तेकर बात। नहीं तो भाई, ये हमारा पेट्रोल डलाए पैसा नहीं, सीधा अटक गया रहते हैं। तो संगवारी हो, बने रहा, ब्लॉग में मिलते हैं थोड़ा देर में फिर से एक बार। संगवारी हो, राम राम। अभी हमन फिर से काम में लग गए हन। रेंगड़ अभी आए के बाद में थोड़ा सुस्ता रहे हन और हमन अभी बिल्डिंग काम में लगे हन संगवारी। अभी ढलई हो गया है, देख सकते हो डहा कतका खाई में चघे हन और ये डहा करना है काम। अच्छा। कैसे रुपये बन यार भैया? जगह खपरा ल थोड़ा से बनाना है संगवारी, ओकर टीपा ईपा लगाना है, ये टीपा लगाना है एकरा। तो मिलथन आप ला ये करके काम करे के बाद में, तब तक ब्लॉग में बने रहो। काहे पानी गिरथे तब पूरा छरी दरी हो जथे संगवारी हो, तभी ये कला बनाना पड़त है।